पुष्कर में घूमेला बरुआवा त अपना जनेवा लागी, अपना जनेवा लागी हो। लड़ला के हमें पुष्कर के मालिक के ही हो जानेवा दी है हो। लड़ला के हमें पुष्कर के मालिक के ही हो जानेवा दी है हो। पुष्कर के मालिक ब्रह्मा जी से हो उठी, बैठेले से हो उठी, बैठेले हो। लड़ला हम हई पुष्कर के मालिक हम हो, जनेवा दे हबी हो। लड़ला हम हई पुष्कर के मालिक हम हो, जनेवा दे हबी हो। जगन्नाथपुरी में घूमेला बरुआवा त अपना जनेवा लागी, अपना जनेवा लागी हो। लड़ला के हमें जगन्नाथपुरी के मालिक के ही हो जानेवा दी है हो। लड़ला के हमें जगन्नाथपुरी के मालिक के ही हो जानेवा दी है हो। जगन्नाथपुरी के मालिक जगन्नाथ जी से हो उठी, बैठेले से हो उठी, बैठेले हो। लड़ला हम हई जगन्नाथपुरी के मालिक हम हो, जानेवा दे हबी हो। लड़ला हम हई जगन्नाथपुरी के मालिक हम हूँ, जानेवा दे हबी हो। काशी में घूमेला बरुआवा त अपना जनेवा लागी, अपना जनेवा लागी हो। लड़ला के हमें काशी के मालिक हाँ के ही हो जानेवा दी है हो। लड़ला के हमें काशी के मालिक के ही हो जानेवा दी है हो। काशी के मालिक बाबा विश्वनाथ जी से हो उठी, बैठेले से हो उठी, बैठेले हो। लड़ला हम हई काशी के मालिक हम हो, जानेवा दे हबी हो। लड़ला हम हई काशी के मालिक हम हूँ, जानेवा दे हबी हो। बैजनाथ धाम में घूमेला बरुआवा त अपना जनेवा लागी, अपना जनेवा लागी हो। लड़ला के हमें बैजनाथ धाम के मालिक के ही हो जानेवा दी है हो। बैजनाथ धाम के मालिक शिव शंकर जी से हो उठी, बैठेले से हो उठी, बैठेले हो। लड़ला हम हई बैजनाथ धाम के मालिक हम हूँ, जानेवा दे हबी हो। लड़ला हम हई देवघर के मालिक हम हूँ, जानेवा दे हबी हो।